तो पोइ एॾी बेक़रार छा जे लाइ संत बुखलाई थींदी आहे। उन्हनि मुंहिंजे लाइ जेको कुझु कयो आहे न मां तयार न हुजे मैं वरी कान वड़ किथे मूं तव्हांजी ॻाल्हियुनि में ख़लल त कोन्हे विधो? न, पर इक़बाल ख़लल विझी रही आहे कम में। छा मतिलबु आहे तव्हांजो? इक़बाल, तूं सब्र कर, पाण कुझु वक़्त खां पोइ हलंदासीं। फ़रीदा ख़ातून, तव्हां 2 मिंट मूंसां ॿाहिरि हलो। अचो। मीर साहब लाहौर पिया अचनि। इक़बाल चयो कॾहिं था अचनि? सुबुह जो अची। पोइ छा कजे? मुंहिंजो ख़्यालु आहे त इक़बाल खे सम्झाइजे त मुंहिंजी सलाह आहे त हाणे मीर साहब खे चइजे त इक़बाल सां खुले शादी करे। पर सुबुह छा कजे? इन लाइ राति सभु गॾिजी सोचूं था त छा कजे। सरकार जो खैर, सरकार जो खैर। अलीना खुश आयो? सरकार अवां जी दुआऊं में। मीर साहब घणनि ॾींहंनि लाइ रियासत खां ॿाहिरि विया आहिनि। सरकार ये तो मीर साहब पाण ई ॿुधाए सघनि था। सरकार असांखे इजाज़त आहे? ॾिसो पिया न हालत। ख़ैर इहो कोई अहिड़ो मसइलो न आहे, पर मीर साहब जेकी शादी कनि था पर खेनि रोके बि केरु सघे थो। मीर बाबा अॻु में निकाह जो ॿुधो होसीं, पोइ ख़बर पई त निकाह अॻु ई थियल आहे। हाणे अहिड़ी हाल में केरु थो रोके सघे? ख़बर न आहे अंग्रेज़ सरकार ते कहिड़ो जादू आहे, संदन हर ॻाल्हि मञी वञे थी। तव्हां ॾिठो त अॻु जॾहिं मीर साहब रियासत चढ़ी जी ॻाल्हि कई हुई त सॼी ख़ल्क ॿाहिरि निकिरी आई हुई। अंग्रेज़ खे बि ख़बर आहे त रियासत जा माण्हू मीर साहब सां घणो प्यार कनि था। तव्हीं मीर साहब खे सम्झायो? बाबा मीर साहब को एॾो बेसम्झ आहे। हुनजे मन में जेको अचे थो उनखे करणु ॾियो, भला हुनखे रोके बि केरु थो सघे। बाक़ी हिकिड़ी ॻाल्हि सही थी आहे, मीर साहब बाली जे माइटनि मां नाख़ुशि आहे। सरकार सरकार अभी दिल न लायो, फिर पहुंची वेंदा। दिल न लायो, फिर पहुंची वेंदा। न दोस्तो न, असीं हाणे घणो इंतज़ार न कंदासीं। घणो चाहियोसीं, घणो विझायोसीं, असीं लाहौर वियासीं पर बाली असां सां न आई। ज़मानो ॾाढो ज़ालिम आहे, ॾाढो। सरकार नेठ छा त चओ, असांखे कुझु बि यादि नहीं।
ॾिसी लाहौर में खाली हथी आयो कुल बेखाने अची छा चो जिन असी ज़मानो छॾियो ईअं सम्झो असीं बुलबुल आहियूं शिकारी असांखे पिंजरे में कैद करे पिंजरो सहरा में रखी पाण हलाए काॾे हलंदो आहे तव्हां ॿुधायो छा करे इश्क जा इम्तिहान हूंदा आहिनि सरकार बराबरि हूंदा आहिनि पर असांजा भाग खुशनसीब थी वहाँ जलाल बसाले होगा बड़े मोहब्बत दिल थी पसीना जिस्म तेरे दा सच बदन दे रहा यार साड़ दिल अपनी को कजल बढ़ावा जो अख सोनी दे यारो रगोड़े गॾु करां जो मोती हार गल विच पवाहा या निंड थी वहा यार दिल भर जी जग ॾिसे जिसोनी ते सुम्हा या जुती पेर सुहिणी दी थी वहा जो नाल कदमा विच रहा नाद सलामा असांजे सर अखियां ते पर नाल मोहब्बत ते खबरदार इश्क कजे जान जो जान मेरे जो इश्क कजे जान जो जान मेरे जो बस में खिलवत ना रही ऐशा जो सामान न रहो इश्क